अस्सलाम वालेकुम मेरे प्यारे व्यूवर्स, उम्मीद करती हूँ कि इंशाल्लाह आप लोग जहाँ भी होंगे खैरियत से होंगे। तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि मेरी ये वीडियो देखने के लिए आपने अपना कीमती वक्त निकाला। आपने अगर अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो काइंडली कर लें, बेल आइकन को दबा लें ताकि आने वाली वीडियो आपको मिल सके। आज का मौजू है शादियाँ नाकाम क्यों होती हैं पाकिस्तान में, इंडिया में, बांग्लादेश में, जो हमारे सब कॉन्टिनेंट है और ख़ास करके इंडो पाकिस्तान में। हमारा कल्चर एक जैसा है, हमारी तहजीब एक जैसी है। बेशक हम 2 हिस्सों में क्या 3 हिस्सों में बढ़ चुके हैं, लेकिन हमारा रहन सहन सारी चीज़ें आज तक भी एक ही जैसी हैं, उसमें कोई फ़र्क नहीं पड़ा, चाहे इंडिया हो, चाहे पाकिस्तान हो, चाहे बांग्लादेश में। तो मेरी बहुत ज़्यादा दोस्त हैं जो इंडियन हैं, जो पाकिस्तानी भी हैं, उनसे भी जब मेरी बात होती है, जो बंगाली हैं उनसे बात होती है, श्रीलंकन से बात होती है, क्योंकि ये सारी मेरी बहुत सारी दोस्तें हैं। जब हम सारे अबू धाबी में इकट्ठे थे, एक ही डिपार्टमेंट में काम करते थे, तो इसलिए मेरी आज तक दोस्तियाँ उनसे चल रही हैं। तो वो भी यही बताते हैं कि हमारे यहाँ भी शादियाँ बहुत ज़्यादा नाकाम होती हैं, लेकिन क्यों होती हैं? उसमें लड़के लड़की का डायरेक्ट कोई गुनाह नहीं होता, उसमें सास ससुर की दखल अंदाजी इतनी ज़्यादा होती है कि वो बेचारों का घर आखिर वो तोड़ के ही दम लेते हैं। कभी तो ऐसा होता है कि मतलब पेरेंट्स लड़के के हों तो वो चाह ही नहीं रहे होते कि हमारी ये बेटे की शादी जो है वो ख़ानदान से बाहर हो, और बाज़ औक़ात लड़कियों के वालिदैन नहीं चाह रहे होते कि हमारी बेटी की शादी ख़ानदान से बाहर किसी दूसरे ख़ानदान में। लड़की की है तो वो कहते हैं जी अपने भाई के बेटे को देनी है, चचा के बेटे को देनी है। लड़के वाले हैं वो कहते हैं जी हमने बहन की बेटी लेनी थी, पुप्पी की लेनी थी। लव मैरिज का तो तस्वुर ही यहाँ अजाब समझा जाता है। कहा जाता है कि लव मैरिज जो है शायद एक गाली है, लेकिन लव मैरिज गाली नहीं है। लव मैरिज अगर करते हैं तो हमारे मज़हब ने, हमारे दीन ने उनको हक दिया है कि वो अपना पार्टनर पसंद करें, अपनी ज़िंदगी उन्होंने गुजारनी है। जब मज़हब कहता है तो फिर हम कौन होते हैं? लेकिन हम इतने जालिम हैं कि जब हमारा बच्चा लव मैरिज कर लेता है तो हम उसके ताने दे दे के या उसकी ज़िंदगी हम अजाब बना देते हैं। तुमने तो अपनी पसंद से किया, तुमने तो अपनी पसंद से किया, अब अजाब भुगतो। तो ऐसा नहीं करना चाहिए। अगर कहीं लव मैरिज हो गई है या अरेंज मैरिज भी है तो खुदा रहा उस घर को बसाने में उनका साथ दें, उनकी मदद करें। हाँ, जब नई शादी होती है तो मियाँ बीवी के दरमियान अंडरस्टैंडिंग नहीं होती और दूसरे लोग इतना तंग करते हैं, इतनी ज़्यादा उसको क्या मैं कहूँ, इतनी ज़्यादा शैतानियाँ या इतनी ज़्यादा उनको इंटरफेरेंस करते हैं उसमें कि वो तुम्हारी बीवी ऐसा कर रही है, तुम्हारा शौहर ऐसा कर रहा है, तो वो बेचारे जो हैं आपस में लड़ लड़ के मर जाते हैं और उनका घर एंड में तबाह हो जाता है। और उसका नुकसान किसको होता है? उनका जो बच्चे होते हैं वो बेचारे रुल जाते हैं, कोर्टों में बेचारे धक्के खा रहे होते हैं। कभी वो माँ से मिलने के लिए जा रहे हैं, कभी वो बाप से मिलने के लिए जा रहे हैं। तो ये शादियाँ जो नाकाम होती हैं, बाज़ औक़ात ऐसा होता है कि कहते हैं जी जहेज़ बहू का बहुत कम है, जहेज़ बहुत कम है। हर जगह लालच का ही अंसर है। या बहू जो है वो घर का काम नहीं करती, ससुर की खिदमत नहीं करती, सास की खिदमत नहीं करती, जेठ की बात नहीं मानती। क्योंकि हमारे यहाँ इंडिया पाकिस्तान में तो जेठ, नंद, सास, ससुर जो है वो लगता है कि उनके निकाह में भी लड़की को दे दिया गया है। ऐसा लगता है कि निकाह उनसे हुआ है, शौहर से नहीं हुआ। और बाज़ औक़ात ऐसा होता है कि लड़की की माँ या बाप इतना तंग कर रहे होते हैं कि दामाद बेचारा वो पिस के रह जाता है कि तुमने मेरी माँ को ये नहीं किया। लड़की कहती है तुमने मेरे बाप के साथ ये नहीं किया, तुमने मेरे भाई के साथ नहीं किया, तुमने मेरे फलां के साथ नहीं किया। तो वो लड़का बेचारा अजाब में फंस जाता है कि मेरी कौन से ख़ानदान में शादी हो। या इतने ज़्यादा उससे डिमांड की जाती है कि तुम कमाते तो 30,000 हो, लेकिन भाई मैंने तो ये पर्स पहनना है, मैंने तो ये जूता लेना है। तो ज़ाहिर है जब उसकी इतनी हैसियत नहीं है और आपने शादी की थी तो आपको पता था कि ये क्या कमाता है, ये क्या नहीं कमाता, और उसको तंग करना ये अच्छा नहीं है। लेकिन मेरी सब लोगों से यही अपील है कि अगर किसी की शादी हो जाए तो वालिदैन हाथ निकाल दें उस शादी से, चाहे लड़के के वालिदैन हों चाहे लड़की के हों। दोनों को चाहिए कि उस घर को बसाने में उनकी मदद करें, ना कि उनकी टांगें खींचे कि तुम्हारी बीवी ने ये किया, तुम्हारे शौहर ने ये किया। ये बहुत बड़ा अजाब है इंडिया पाकिस्तान में
گھر بسنے نہیں دیے جاتے، لگتا ہے کہ سوچ کے بیٹھے ہوتے ہیں کہ گھروں کو اجاڑنا ہے۔ خدا را آپ کی اپنی بھی بیٹیاں ہیں، جب آپ کی اپنی بیٹیوں پہ بات آئے گی تو پھر کیا ہوگا؟ پھر آپ کہیں گے کہ نہیں جی ہمارے داماد کو ہماری بیٹی کے پاؤں دھو کے پینے چاہیے۔ تو جب آپ کی بہو آتی ہے تو آپ بھی یہی سوچیں کہ وہ بھی کسی کی بیٹی ہے۔ بہو کے لیے بھی سوچ ویسی ہی ہونی چاہیے جو بیٹی کے لیے ہوتی ہے، لیکن ایسا نہیں ہوتا۔ اگر بہو آئے تو اس کو بھی آپ وہ درجہ دیں جو آپ اپنی بیٹی کے لیے سوچتے ہیں کہ میری بہو جو ہے، اگر بیٹی میری نہیں اٹھتی تو میری بہو بھی نہ اٹھے، اگر میری بیٹی کام نہیں کرتی تو میری بہو بھی کام نہ کرے۔ آپ کی بیٹی اگر کام کر رہی ہے تو پھر آپ بہو سے بھی کریں۔ یہ نہیں ہے کہ آپ بہو کو کہیں کہ تم پس جاؤ اور ہماری بیٹی تو جی ہماری بیٹی ہے، ایسا نہیں ہوتا۔ اگر آپ یہ فرق چھوڑ دیں گے تو گھر بھی بسنا شروع ہو جائیں گے۔ جس دن سسرال والے بہو کو بیٹی سمجھیں گے، اس کو عزت دیں گے، مجھے لگتا ہے جو ہزاروں گھر اجڑنے پہ آئے ہوئے ہیں وہ بس جائیں گے۔ لیکن ایسا ممکن نہیں ہے کہ ہم اپنی رفتار یا ہم اپنی چال سے ہٹ جائیں، کیونکہ ہم نے سوچ رکھا ہوتا ہے کہ جو لو میرج کر کے بیٹا لایا نا، اس کو ہم نے گھر سے بھگانا ہی بھگانا ہے۔ فلانے کو تابع داری نہیں کی، فلانے کے لیے آپ نے تابع داری نہیں کی، اتنی تابع داری نہیں ہو سکتی۔ بس ایک شوہر کی تابع داری اللہ نے کہا ہے نا، یہ تو نہیں کہا کہ سب کی غلامی کرو، غلامی نہیں ہوتی۔ ہاں اگر آپ عزت کریں گے وہ آپ کی عزت ضرور کرے گی، لیکن آپ عزت نہیں کریں گے وہ بھی نہیں کرے گی۔ آپ داماد کی عزت کریں گے، داماد آپ کی عزت کرے گا۔ ایسا نہیں ہے کہ آپ داماد کو جوتے ماریں اور داماد آپ کی عزت کریں۔ یہ گیو اینڈ ٹیک ہے دنیا میں، آپ نے کچھ دیا کچھ لیا، تو ایک ہاتھ دے ایک ہاتھ لے۔ میری بہت ساری انڈین دوست ہیں، جب میں ان سے پوچھتی ہوں تو وہ کہتی ہیں کہ ہمارے ہاں یہ بھی ایشو ہے، لیکن جہیز کا بہت مسئلہ ہے۔ پاکستان میں جہیز کا ہے پر اتنا زیادہ نہیں ہے جتنا شاید باقی جگہوں پہ ہے۔ یہاں بہت زیادہ یہ کہا جاتا ہے کہ نند آئی ہے تو اس کے بچوں کو کھانا کھلاؤ، اس کا خیال کرو، جیٹھ کے بچوں کا کرو، سسر کو نہ کہو، ساس کو نہ کہو، کہ آپ گدھی ہو، آپ کے منہ میں کوئی زبان نہیں ہے، اور آپ نے بس ایک جس طرح کولو کا بیل ہوتا ہے نا، اس طرح آپ نے جٹ جانا ہے۔ صبح سے اٹھیں اور بس اپنے کام میں جٹی رہیں، نہ آپ ہوں کریں نہ کریں، بس آپ نے سانس لینا ہے اور کام کرنا ہے، کیونکہ آپ اس گھر کی بہو ہیں، ساری ذمہ داری آپ کے اوپر ہے۔ تو اپنی بیٹی یا بیٹے کا گھر اجاڑنے سے پہلے ضرور سوچ لیں کہ جو دوسرا آئے گا وہ بھی ایسا ہی ہوگا، وہ اس سے اچھا نہیں ہوگا بلکہ اس سے برا ہوگا، اور نہ کل بیٹی اپنا شوہر آپ کے لیے چھوڑے گی اور نہ بیٹا اپنی بیوی آپ کے لیے چھوڑے گا۔ اگر آپ بیٹی کا گھر خراب کرتے ہیں تو تب بھی دوسرا داماد شاید آپ کو اس سے زیادہ ذلیل کرے۔ اگر بیٹے کا گھر خراب کرتے ہیں تو دوسری بہو آپ کو پہلی بہو سے زیادہ ذلیل کرے گی، کیونکہ بیٹا روز اپنا گھر خراب نہیں کرے گا اور بیٹی بھی نہیں کرے گی۔ تو خدا را گھروں کو بسنے دیں، ان میں بے جا مداخلت نہ کریں، جیو اور جینے دو کی پالیسی پہ چلیں۔ میں تو یہی سمجھتی ہوں، باقی جو جس نے کرنا ہے وہ کرے، کیونکہ اپنی چال سے اپنی رفتار سے تو ہم ہٹنے والے نہیں۔ اس کے ساتھ مجھے اجازت دیں، اللہ حافظ۔